नमस्ते प्रणाम हर हर महादेव। सब भोजपुरी दर्शक के हम अटल सिंह गोड़ छुके गोड़ लागत तनी। आज बहुत खुशी के बात बा कि रितेश भैया के जन्मदिन बा। हमारे ओर से रितेश भैया के जन्मदिन की ढेर सारा बधाई और साथ ही साथ भैया सिंगल से डबल हो गई, भैया के शादी के भी ढेर सारा शुभकामना, ढेर सारा बधाई। आज बहुत खुशी होता हमरा ये बात जान के कि हर एक सिंगर रितेश भैया के अपन पेज से, फेसबुक से, व्हाट्सएप से विश कैले बनी शादी के एवं बर्थडे के। सब सिंगर के हमारे ओर से तहे दिल से शुक्रिया बा, धन्यवाद बा कि इ प्यार दुलार देख के बहुत माने मन में गदगद भइल बनी हम कि हर एक सिंगर एक बानी, एक मिल के। यही तरह चाहे नहीं कि भोजपुरी के सह कलाकार मिलजुल के रही, मिलजुल के काम करी। हर एक सिंगर के कोनो भी गाना आवता तो थोड़ा सा प्रमोट करी, थोड़ा सा कुछ कहीं आ शेयर करी, इहे एगो लालसा लागल रहेला।